बाप रे बाप दूध फुजाई बड़ी सन दम डाह के रख दिली सन लौकत नहीं सन आई दादा निकलल मुश्किल कहाँ जाते रू है कर दो कर दो माई बनल बड़ी लोग हमार अम्मा जी सास बनल बड़ी लोग तनी बात कर ले अपन जानू से। अरे बाप रे बाप हाथना फोन आइल बा कहिया नु के कहाँ रहिस अबे लगाओ तनी फोन नंबरवा डिलीट कर दिला डर है कि देखिया लोग नु रिंग तो करत बाटे डांट तो सुनम पाक। हेलो। हाँ हेलो हाँ सुना बोलो का हो करेजा करेजा बोलेला त मैं दिलवा एकदम खुश गदगद हो जाला दिलवा तार दिलवा खुश हो जाए मैं दिलवा टूटल कहली 50 गो फोन कइले बनी तारा के। सोना जी जान तने का बात बनो भाभी जानते बने अरे निकलल दम दुनो हो जाए मुश्किल कइले बड़ी सन हमरा के यही से कहतनी कि चलो बियाह कल हल जाओ। तो हम तो कहते बनी रहुआ से काले हमर भैया नो फुआ कोना गांव के नो लइका बा रिश्ता आइल बाटे आ ना करम नो त कसम कहतन जहर खा के सुत जाई। ना ना जहर नहीं खाए के अपन भौजी के मना ल घरे बारात आ जाई। आयो दादा का चाहत हमरा के फांसी पे चढ़ावे के मन ये गो ननद बार तो तार भौजी तारा खातिर ना करिहन छ जेकर एगो ननद रहे न उहे जानत होई के कितना दुख तकलीफ से रहत होई बेचारी। हम जानत तनी तू खालसा हमरा बतियावत और प्यार नहीं करत एक करे जाई से बोलबा हो का बोली हो तारा प्यार रही तब ले आई लव यू ना कह तू आई लव यू सोना मन हम कहम तब कहबू। अब का करे अब इतना डिस्टर्ब हो जाला माइंड कुछ काम ही ना करला दिमागो। गुची जी हेलो ये जी रखो तनी जी कहां बानी जी जब फोन करने तब खासे रखई के बात करी ना दरी लोग हो जाए ठीक बा रख तारा जब मन करी तो फोन करे सुना ना हां सुना कनी नु बगीचा में आइया साजी खू ए सुना देखो सांझी के तो हम आई मगर टाइम से तू आज एक आई के जानते बड़ा कोनो बहाना निकलम सर से आ तनी अपन सहेली के ले ले जैसे कि हमारे को भैया आई ना तो अकेले कहाँ रही बेचारा। सुना ना हेलो हाँ बोलो कनिया नु पर चेक ले ले ठीक बा रखो ठीक बा आई लव यू सोना ठीक बा बाप रे बाप भाभी चिल्लाते रही ये बिटो ने कन कहां चल जानी पते न लागेला। आई हम तो कोई हम ना ए जी का करतनी जी आई काल को तनी कुछ ना भाभी बतियावत रहनी का केहू से ना हमरे लागल के केहू से बतियावते बानी ना कहाँ बतियावत तने का जी मतलब भेजी करत का रहनी ऐसे ही बैठा रहे सोचे देखिए पूछी जी कह देतनी रिश्ता गल बनी भैया जी देखे ठीक नु सुधार जाइए आप बोले तो हम कौची करत तनी कुछ तो ना करने बैठो ना तो कुकुर बिलार से शादी कर देवल जाई सोच ली तो बैठी ना सकेला अकेले ना हमरा हजम ना होला अकेले बैठी ना तो चार गो मेरा रोजी बैसन दुवरिया पर रहे जी अकेले में का करतनी बोली तब मेरा रू कराउ लोग के बात सुनी देखी जवान मत लड़ाई ससुरा में काम दी चली ना तो बतावा हो एक सुबेरे के बिटिया निकलल बिया बहरी अबे ल घर में पावने के धइले ई जानत या के घर में खाना दाना बनी के ना भौजाई के संगे दूगो हाथ बटाती हूं ही में ना लागत है बिटाऊ ना टी-शर्ट पहन के गांव में खड़ा मारताड़ी भाई तो कुछ बोलेला सा ना त का सोचलिया के भौजाइयो ना बोलिए जा कपार पे बैठा के रखले रहिए जा हमरे के नहीं को जाना तब सीधो कर देम हम हाथ उठ के तुरंत सारा काम करम खाली एक बार घरवा आओ ना आओ आज तो पीटबो करम खूबी ने बतावा माई ना रहने के कपार पे चढ़ा दी इनके। बाप रे बाप तेरा तरकारी कितना महंगा हो गल बे दादा नेनुआ जान त 60 रुपया किलो नेनुआ लगाले ना रहनी गाछी बिटू ने पानी डालियन तब ना नेनुआ फरी तो उनका तोरी काम में अंग लागत देखनिए के हो जा चाची जी के दुआरे पे मार चार गो लड़की से हाई हाई पतियावत काहे ने छोटा पकड़ के घसीट के लगी आईनी हाजी का जरूरत बा ओए गांव में लगन बदनाम करे के भौजी हमर माने ली से जाने ली से ना एंगे देखलू कुछ ना बुझेली हमनी के गांव घरवा तो थुकबे करेला पता होत ना जवान उनका बियाह ना करे चाहिए लेकिन भाई कुल के आंखी पे कौन पट्टी चढ़ल बा दुलार के ना अभी बच्चा ना बियाह अबे बियाह होई अभी कॉलेज करी पढ़ी हमरा तो भला तन के कोने को रखले बिया बतियावेले ई तो बात ठीक कहतनी है दीदी जी हम रतिया भर देखी ना मोबरिया भूख बाक जरत रहेला आ फुसुर के इनका कोना में जाके तू कहबू तो गाले ना लगे दीहन बुझले अतना शरीफ की मत पूछ भाई से कह हर भौजी थी हमर बहन के ये कुल कहबू सरे तू कुल बदनाम करत हउस। देखिए दीदी जी ना डांट के रखल जी मान ली कई जन भाई जी हन तो हमनी के नहीं इज्जत जाई जी भाई तो हमनी के का करी रे जब भाई को ना इज्जत देती है ने के चिंता फिक्र नहीं तो हमनी केतना साजल जाई उनका ई से कहतनी जल्दी बियाह करवाई लू लंगर कसरो मिलता तो लइका के कसम मिलल का करी उनका किस्मत में का जानी का भाई दादा हां तो बुढ़ाई न गल बड़ी तो बोले लोग उठल की बर्दाश्त में ना लोग अब तो ना बोले के चाहिए
अब दैया खइला पीला सब फूल आइल बा त का कइल जाई जाए तो हम अब सही कहत ढेर जवान हो गइल बड़ी ऊपर से जीन्स पहन ले तड़ी आ भारी भरकम देही बा मैं गांव के लोग कहत का पहनाओ तो जका ना सूट उट पहनाओ तो जे लइकिया के हो अब का करिए जब नहीं पहने त कितना बोली जाए एकदम हेहरे न हो गइल बहन बतावा हो 4 गो हित ना ता के चल गई ना लेकिन आई गिलास एजगे बा एजगे हिललो नहीं खे ना बिटिया के चक्कर में नु कुल घर के गिलास बर्तन एने ओने हो जाता है लेकिन हिलत नहीं खो जिगले आवे दाज आज तो उनकर के खबर लेबे कर केहू कुछ गांव घर में बेटे केतरो ताना मारे गांव घर के आदमी के देखता के नंदिका करतिया भाभी खाना बन गए कहां गलनिया कहां गलनिया जी कहां बताई कोना बिटौना के देखे गलनिया ना जाने मारे गलनिया लाली लिपस्टिक लगा के कहिया सुधरम देख ली झड़िया एकरा से मार के सोच कर दे हम बहेंगे वाले खमकोड़ा मरले बड़ी बहेंगे वाले का हो गए रिंग के घर किताब का कर गलनिया किताब लावे किताब कहां बचता दिया किताब तो कहते हैं के दे देले दूसरा के हां तो ना छिया तरी आपसे ना कोई सीखे बोले खातिर आए हली पकड़ी पकड़ा ना हो पकड़ा झाड़ू लगाओ चुप करके कॉलेज जाता ना कॉलेज उलेज कुछ नहीं के जाए के कलेक्टर ना बन जाए भू पढ़ लिख के समझ लू हाई गुना सिखाबू ना तो ससुरो में तार गुजर हो जाई कारा चुप करके अब कपड़ा धइल बा समझ लू जेकरा पढ़े के रही नु तो 4 बजे भोरे में उठ के सारा काम करके चल जाईते देखा दे गो बगलिया में तार लड़की न बिया एगो बेचारी झटपट करके झाड़ू पोछा ले लेके सब कुछ बाहर भीतर सब करके जाले पढ़े खातिर ओकर माई ओकर माने ले माई तहरे के का मरालू तू तहरानिए पे ना मार खातड़ू आए हो गांव घर घुमतड़ू एने से ओने काम कर धर के नहीं के हुर के मोट भैंस लेके भइल बड़ू अभी हमर काम रहल बा के झाड़ू पोछा करी गाय के रुके इहे हां ये तार काम रहल बा घर से लेकर बाहर तक तू कर अच्छा झाड़ू लगाओ ता बड़ा एकदम बोलतड़ी जान तक ना कूले दू झप में अभी तार बोली निकल जिहन अंदर गुजियन गुप्तियां मायने के न बड़ी शासन दे तरी से अब ये रोगल बनो पोड़े ना जाई नु झाड़ू करा गाय गोबर ई लोग के कपड़ा लता पीच के नौकर लेके दो मन कहला ना हमरा सोना जी कि हां भाग चल बाकी हम एकनी के मुंह देख के हमर भाई के पगड़ी देख लेके नाम ना हसाई जाई त इज्जत से जाई दबे देखो तो दबे सब जाके कम उन करे से कैसे सर भौजाई करते सर अभी चल बलबू आई ना भौजी झाड़ू लगाओ तनी बिटिया के बुझात नहीं के दिमाग में गोबर भरल बा कि का रोज गाड़ी सुना तड़ी रोज पिटा तड़ी तब लाज हाया कुछ नहीं की सिखत कि घर के काम सीखी दिन रात खाली घूम तड़ी उनका पिटाइले के एकदम हेहर हो गल बाड़ी बुझात नहीं के का करिया ना का ना कर तो हमके इज्जत एकदम डुबाइए करतियन भाई के तो कोनो चिंता नहीं कर खा तो ना सूट बूट पहन के लागत गांव में चौकड़िया मारे हो से खबर नहीं करत कि घर में एगो जवान बेटी बिया बहिन बिया ओकरा के देखी उ काई खाती बबुआ बना के भी रखले पड़े लेकिन बबुआ बिया भी बाप रे बाप मिजाजे थकी जाता गांव में घूम के तने एक गिलास पानी ले आवन बड़ा प्यास लागल कमाई ढा के आवतन का खिरवा का हम शरबत लिया के पियाई आ कैसे बोलत तारू हो मर्दा के काहे ने बोली जी तो कोनो चिंता नहीं करत हमनी को चिंता नहीं के कपार पे को बोझ बैठा के रखले बन कहिया विदाई करो चिंता बा हमारा गोल तरली ह मांगा तोड़ा से 10 लाख रुपया अंगूठी से घड़ी कहां से दियाई माटी का घर बाटे जरूरी बा कलेक्टर दमायत खोज लेके हां तनी कम में ना रही हन आ एगो तो छाटा तड़ा से कि मोट बिया अब हम का करी बुझाते नहीं के कहले त मुंह फुला लेता कि हमर खाइल देखबू जान हमर माई ना देखत रे टुबका चुआवे लागत घर के एगो छू के काम नहीं कर एक त कपार पे चढ़ा के मोबाइल किन के दे देबन कि ऑनलाइन पढ़तड़ी बुझला के बीटवा कुल से बतियावेली देखा उल्टा ना बोला जाला हमार बहन पढ़ती है लिखती है ठीक बा हां जन पढ़ाई या क्लास करतड़ी नु मैं गांव के लोग जानता रहुए एक आंखी पे पर्दा डरले बानी अच्छा चुप रह मुंह में ताला लगा लो हम समझा देबो करा के ओली नाक चुआवले खाब लेम चा भौजी नो हमरा के मर लिए झाड़ू लगाए खातिर अंगना में आई हो त है कतना झूठ बोला तड़ू त मारला से हूं मन बिछाई त बोलू त जबान में खींच ले इतना सच ने बोले त ना भाई एक टुकड़ा के मर लिए कस के हमरा का मारत हो जाओ हमर बहन के मारला के दहिया होई न रहित का होइसने रहते हिया मारे वाला झूठा का के नाक त घर नाक त लागत रोवे इ पसी जाता नहीं ना भैया त लागत कि हम झूठ बोल सकीला तू ही देखो सत्यवादी हरिचंद के नाती पनाती तू न बचल बड़ुए गो खानदान में देखो बोलत तर जब मार तर डाटा तर कोई भाग जी तब तो इहे त चाहता नहीं एई खातिर घर में रखले बानी विदाई नहीं करत माने कि हम चाहता नहीं हां चाहत नहीं थी टूटा घर में विदाई कर देती उनके
देखा हम दौड़त नहीं धूपत नहीं, ठीक ना, कि हमारे बहन के कहीं अच्छा घर में बियाह शादी हो जाओ। रोहन अच्छा ना रही, खाली रुपया पर लोग अच्छा घर में बियाह करी। तू तो जहिया तहिया देखिए ना भौजी से लड़ा मत, भौजी से टुपना चुगा बताड़ी। अच्छा ये बताओ तू काहे ना घर में काम धंधा करेली, बताओ। करेला ना भैया, सुबह से उठ के तो बर्तन धो दिला, हमी कपड़ा फीचेला भाभी के, तो खाना बना के दे कैसे दिला। तोरा के बोलत तारी? फिर भी कल लगे ना एक गोड़ पर नाचत रह तो पढ़ी ना, पढ़े जब बैठम तो देखे लेके पढ़े बैठल बे तो हई कर दे हऊ कर दे। बहन सुन देख, पढ़ाई भी जरूरी बाटे आ घर के कामो जरूरी बा। काहे से कि सीखले रहबी तो ससुरा में जाके करबी, ठीक बा ना। हम उन्हन के समझा देता नहीं। हमरा सिखाए को उतना ढंग नहीं के, उ ए लोग तू ही सिखा द, ठीक बनू। अब हम ना रहम घर में, ठीक बनू। बका समझली का समझ के हमरा के हाथ छूट देले, मुरली तड़ाक से लागल गाल में चोट से ना। और तो झाड़ू दे तारी बोला तारी, आज तक ले हमन माई ना बोलले होय ना भाई बोलले होय, मरले होय ना यार। भाई बहन के ऐसे आदत बा मारे के इंगरा। हम तो जाता नहीं अपन सोना भी, और सोना कॉले ना मरे के कि तू आ जाइए जब भी कुछ होई तो। असो घरे में मरले बड़े लोग से जो जल्दी लोग खीस में भागल भी कहूं, थोड़ी जल्दी लोग लभर से मिले गोइल बिया चपलवा केने बा। बाप रे बाप, ठीक भइल भाग गइली त जवना बात के कहत रहनी तवने भइल। आखिर हमारे सुकून मिल गइल भाग गइली त। का चिल्लातई रे? का चिल्लात नहीं? अब तो हमरा मन करता ढोलक लेके चली गांव घर में। अच्छा बताबी तो ना। का कहीं लगत है कि आपको पता नहीं है का कि बिटिया डनी भाग गइली जा। भाग गई? हां ठीक है भाई, कू फुते गई। कितना दिन से कहत रहनी उनकरा से कि बहिनिया के बियाह कर दहो ना, हमर लाडली बहिन बियाह बे बियाह करो। ठीक है, कपार पे चढ़ा के महाराजा घर में बियाह करम। कहां बने रहू? कहां हां गई? तो जनता नहीं कहां गलवानी भैया जी जानी यहाँ पे। अरे बाप रे बतावा बाप, हो। हां बाप रे बाप, पूरा गांव में खोज देहनी, मिलल ना वो। ठीक है अब भाई, का वो तो भाग गइली। इतना दिन से कहत रहत ना सुरत कैसे कहत रहत ठीक भइल हो? हां त का करी? कितना दिन से कहत रहनी कि बियाह कर दहो लूलर छम नहीं के बेटा से बतियाओ के तो हम ना लोग मंत्र रह। तो हम लोग के वजह से उ भागल बिया, ठीक बा ना। हमने के कहली रे का कि बतियावा यार से, हमने कहली जा यार से ना, जिसे मालूम नहीं छे ककबर कर दे कान में तो ठेपी होर ले ना ओबरा। बहिन तो हमरा के बतौले ना रहली कि हां तो बता के ना भैया से प्यार करियन मिली एकरा हम। मतलब भाग बताइए कि भागल बिया एकरा मतलब तू जानत हो कबा सब चीज बता देता। अरे आता पता कुछ लागत है, पता ना कहां गइलू। जा खा जा उड़ार गल चल गई चल चल। अरे हित पता लगाबो सतवानी का। जी जान देखी जान के भाग गई, जान तो जब चल गई उड़ार गई चल।